संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमर पीके प्रोडक्शन के बैनर तले कान्हा स्टूडियो के भव्य शुभारंभ होहे, जेकर शुभारंभ करे बर हमर लोकप्रिय गायिका कविता वासनिक दीदी के सुंदर हाथ, शुभ हाथ से करे गे हे। और जहां हमर छालीवुड के कलाकार शिवा साहू, शीतल गुप्ता जैसे बहुत सारा कलाकार पहुंचे रहिस हे। साथ ही साथ हमर मुख्य अतिथि रहिस हे यहाँ कुलेश्वर ताम्रकर जी, सपन भट्टाचार्य जी, महादेव हिरवानी जी, नवीन देशमुख जी, विष्णु कश्यप जी, फागू तारक जी और साथ ही साथ सपना सिंह जी, जेकर मन के शुभ आगमन से यहाँ शुरुआत करे गे हे। और आप मन ल बताते हुए बहुत खुशी होत हे कि यहाँ ये पीके प्रोडक्शन के बैनर तले कान्हा स्टूडियो में अब आप मन ला फिल्म से संबंधित सारा काम यहाँ देखे सुने के मौका मिलही और सारा काम करे जाही। आप मन ला कोनो भी काम ला करवाए बर रायपुर जाए के जरूरत नहीं है संगवारी हो। जेकर पता आप मन ला बतात हों, एकर पता है हमर अपन डोंगरगांव, नवा योगेश डोसा के जस्ट बाजू से रास्ता आहे, अन्नपूर्णा पैलेस। यहाँ ये पीके प्रोडक्शन के बैनर तले कान्हा स्टूडियो में सारा काम, तो जतका जल्दी हो सके आप मन ला कोनो भी काम करवाना है तो संपर्क करो। संगवारी हो, ये पीके प्रोडक्शन के बैनर तले कान्हा स्टूडियो में आज 25 तारीख से लेकर के 30 तारीख तक एक आप मन ला सुनहरा अवसर दे जाथे, जहाँ पे एक गाना के सिर्फ और सिर्फ 2000 रुपया लगने वाला है। संगवारी हो, ये गाना के रिकॉर्डिंग करवाए बर अगर आप मन जात हो रायपुर, तो रायपुर के जाए के खर्चा, आए के खर्चा, साथ ही साथ वहाँ जा करके गोल घूम, तो ये सारा चीज आप मन के साथ अब नहीं, यहाँ आपके अपन डोंगरगांव में ही आप मन ला ये सारा काम करे के मौका अउ अवसर मिले हे। जे ऑफर के आप मन जल्दी से जल्दी लाभ उठाओ, रजिस्ट्रेशन करवाओ, जहाँ एक गाना के रिकॉर्डिंग मात्र अउ मात्र 2000 रुपया में होत हे। अउ समय सीमा एक बार फिर से बता देथों, आज 25 तारीख से लेकर के 30 तारीख तक ही ऑफर है संगवारी हो, तो ये ऑफर के लाभ उठाओ।